ते संगवारी हो, आज हरे दिवाली और दिवाली के रंगोली बनत हे। ऊपर के देखत हो वाला मैं बनाहूँ और माता जी के पैर और स्वास्तिक बनाहूँ, बस छोटे से। खुशबू एकर बनावत हेबे स्पेशल रंगोली, जो पूरा बनही त दिखाहूँ आप मन ला, अभी आधा अधूरा हाबे। तो जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करथों सब जन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। तो आज हरे 21 अक्टूबर अउ हमर गांव में आज मानत हे दिवाली। कई ठो गांव मन में कल भी मना चुके हे 20 तारीख को। तो कमेंट करके बताओ आप मन कौन से तारीख के मनाओ दिवाली तेला। तो चलो ब्लॉग में बने रहो, का कुछ खास होही तेल जाने बर। अउ 2 दिन तो हम इतना व्यस्त रहे संगवारी हो कि समय कैसे निकल जाए पता नहीं चले, काबर कि साफ सफाई वगैरह हमन पहली शुरुआत नहीं करे रहेन ए साल। तो तिहार के दिन ले पूरिस हेबे पूरा, धनतेरस, नरक चौदस, टाइम ही नहीं मिलिस वीडियो बनाए के। तो धनतेरस अउ नरक चौदस के भी आप मन ला जम्मो झन ला बहुत बहुत बधाई, शुभकामना। माता लक्ष्मी सबके मनोकामना पूरा करे संगवारी हो, और भगवान प्रभु श्री राम जी के कृपा भी हमेशा बने रहा सब ऊपर। तो ब्लॉग में आप मन बने रहो संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, अभी रंगोली बनत हे, रंग भरत हन हमन हा। रंगोली दिखत कि नहीं दिखत आप मन ला? बहुत मुश्किल वाला रंगोली चुन डरे हे टूरी हा, कतना टाइम लगही ते। धूप में तपस्या कर रहे हैं गाइस। त अब्बड़ धूप करत हे, जैसे आ रंगोली बनाए ना वैसे एकदम सूर्य देव तको आगे प्रगट होगे। उतना देर एकदम मौसम ना अंधियारे टाइप के होत रही संगवारी हो। चलो बने रहा आप मन ब्लॉग में, पूरा बनही नहीं त दिखाबो आप मन ला। रंगोली तो आप मन ला ऐसे दिखत नहीं होही का? रंग भरे तेमन ऐसे कुछ दिखत होही। अब एक दिन के दिवाली के ये करे पड़थे संगवारी हो। कैसे खुशबू? हैं? अउ ना हमर गांव में रंगोली प्रतियोगिता होइस, तेमे खुशबू ए साल दूसरा आगे संगवारी हो। ओ साल पहला आ रहिस, ए साल दूसरा आगे, कैसे कैसे बना रहिस ते। हैं? रंग नहीं संगवारी, ज्यादा रंग नहीं लेगे रहे हम, हाँ। कम कम लेगे रहे हो। तो जितना बन पाइस उतना बना हो। अब सेकंड आ गया। या, एक बार से ज्यादा मिल गए। ज्यादा महान बना था। चलो बने रहो भैया, आप मन ब्लॉग में बंद कर तो नहीं हम राम। ये देखो संगवारी हो, रंगोली पूरा बने के बाद मस्त दिखत हे। इही ल बना रहिस खुशबू, ओ साल पहला रहिस हे। ये दे लाडो आहे हमर घर। ए दई, हमर मौसी आए हे दिवाली मिलन में हमर मन से मिले बर। अउ हमर घर के बागवानी के निरीक्षण करत हे, मिर्चा मन फरे हे देखो। ए देसी वाले, ओती अंग्रेजी मिर्चा फरे हे। बेंदरा आ टोर के खा देथे। कुछ नहीं बचा है, खा देथे। बेंदरा खा देथे, खा देथे। चाचा भी आए। घर जात हे। गई मन, ओ मन हा, मैं एक दिन अउ रहूं। लाडो बाय। अउ आवे। ले। सीताफल तो उरक जाए रही। बाहर दे धान लुए बर कहा। धान लुए बर आवे रे। एक झन आ रिस गर्मी में त कौआ फर भी नत रिस। काम करना पड़ता है कि बेचारी साथ पुर गे आ रही ते सब झन विदा करे बर निकले। बाय। चल दी संगवारी हो। अउ खुशबू रंगोली बना तेल दिखा तुमन ला। ए देखो, शुभ दिवाली लिखे हे। अरे हमर ट्रैक्टर चकाचक एकदम धोआ हे आज, मस्त। दिखा ना तो। संगवारी हो, रंगोली बनात हे। शाम के समय हे त घर के दुआरी में बाहर गेट में बनात हे रंगोली। वहाँ दे नोनी रोवत हे ऊपर। फाल्गुनी हा, वो दिन आँख भी निकल गे ओकर। अब्बड़ हवा चलत हे। ये देखो संगवारी हो, लक्ष्मी पाँव बनाहूँ मैं हा, अउ एक तरफ बनाहूँ रंगोली। कइसे लगत बताओ कमेंट में। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे और हमन हो गे हन रेडी लक्ष्मी माता के पूजा करे बर। और हमन लक्ष्मी माता भी बिल्कुल रेडी हे, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, हमर सुंदर से लक्ष्मी माता, कलश और ये हमर कछुआ। तो कैसे लगत हे बताहू कमेंट करके संगवारी हो। बस ऐसे ही सुंदर से बना हन आसन माता रानी के। हो गया। ये देखो, राजकुमार पूजा कर रहा है, यहाँ पर आशीर्वाद ले रहा है। ये हमर बहिनी खाना बनात रहिस हे, नहा के पूजा पाठ करत हे। जा ना। हाँ, इधर। तो संगवारी हो, हो गे हमार पूजा पाठ कंप्लीट। देखो, मस्त दिखत हे सुंदर से, और माता जी के पैर भी यहाँ पास देख सकते हो आप मन ह, सुंदर से। मोर मौसी लाए हे और ये गौरी गणेश बना हे। देखो, पूरा भोग प्रसाद चढ़े हे। पूजा पाठ हो गे कंप्लीट। प्रसाद खाए के बारी हेवे। आप मन कइसे ढंग ले मनाए हो दिवाली? उम्मीद करत हूँ आप मन भी बहुत अच्छा मनाए हो संगवारी हो। अब सुबह हमन ला गौरा गौरी के दर्शन करना हवे। हमर गांव में आज निकलही, मतलब कल सुबह। तो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो प्रसाद देवत हे, बांटत हे, वितरण होत हे। प्रसाद वितरण होत हे। हमर मन के पूजा पाठ संपन्न हो चुके हे। बताओ जैसे कि, अरे मोहित पहली देवत हे। हाँ, ये देखो प्रसाद, हलवा बने हे घर में, मिठाई, नारियल। तो चलो माता रानी के प्रसाद ग्रहण करथन हमन ह। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस आप मन? उम्मीद करत हूँ आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही। और कुछ इसने से हमन मना हन दिवाली तिहार। तो मिलबो नया ब्लॉग के साथ कल गोवर्धन पूजा में। लेकिन एक बात अच्छा है संगवारी हो गांव में कि ना, गांव में 2-3 दिन तक के त्योहार रथे। शहर में मात्र दिवाली एक दिन बस रौनक रही, एकदम मनई सब ह, ओकर बाद बिहान दिन ठंडा पड़ जाथे। लेकिन गांव में दिवाली से ज्यादा रौनक गोवर्धन पूजा में रथे, और गोवर्धन पूजा से ज्यादा रौनक जे गांव मन में मातर होथे ना, वो गांव मन में मातर के दिन होथे। तो गांव ही सबसे अच्छा है, और गांव के रहन सहन, त्योहार बहुत मजा आथे संगवारी हो। तो काकर काकर गांव में मातर होथे बताहू कमेंट करके। हमर गांव मातर नहीं हो संगवारी हो, लेकिन गोवर्धन पूजा बहुत अच्छा से मनाथे हमर गांव में। तो नेक्स्ट ब्लॉग आप मन ला गोवर्धन पूजा के देखे बर मिलही। एक बार फिर से आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।